हाँ, तो ऊ का केलकै ना कि मतलब कि ऊ रहा हलै बेचारी, इतना गरीब हलै, गरीब हलै, आ ऊ दूसरके घर दुआरमे झोपड़ा दे के आ ऊ रहा हलै। तऽ कहलकै कि हे भगवान महादेव, तोर इतना हम चर्चा करै हियो, ई चर्चाके हमरा फल दिखैया। तऽ ऊ बेचारी करते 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 ओकरा 3 गो बेटा होल। तीनों बेटा इतना सुन्दर सुन्दर, राम लक्ष्मण सीता भरत नियन लगे कि हाँ, देखते सिहाय आदमी। तऽ कहलकै कि बेटा, जैसे हम शांति हियो, जैसे तू शांति रहिया, माहौल में कहीं तोरा जाना भी ना हो, आ जहाँ हम रहबो जाहे बेटा तोरा जो माय बाप के लूर सीखेगा तो जरूर आदमी बनेगा, जो माय बाप के लाती मार के ठुकराए जा वो जरा भटकेगा। तो यही इसीलिए माय बाप के आदमी के कहना सुनना चाहिए कि माय के आ बाप। आजकल के बेटा बेटी कोई के तोरा बात माय के कहना सुनाई, बाप के कहना सुनाई, अपन कहल सुनाए, आ न तो दू थप्पड़ मारहू के बेटा बेटी चल जाए। ये आजकल युग है दीदी। तो वो बेचारी का कहलकै कि हाँ बेटा। तो वो बेचारी तीनों बेटा ओकर सार बहुत अच्छा हलै, तीनों वैसने निकललै। तब बड़का बेटा पर अगुआ अयलै तऽ कहलकै कि ए माताजी। तऽ का बोला? तऽ तोर बड़का बउआ पर हम अगुआई अयली है जे शादी करबा। तऽ कहलकै कि देखा, तू हमरा तो बियाह न करे अयला है, बाकी तू तरसाबे अयला है। ई झोपड़ झट्टी में तू बियाह करबा, ई कुटिया में तू अपन बेटी के रख देबा, तो सब का बियाहन कहतो? तऽ कहलकै कि देखिए माताजी, किसी का चीज रहता है तो वो चीज में आदमी घमंड कर लेता है। चीज है तो हाँ, चीज नहीं है। तो वो आदमी घमंड रहता है कि मेरा चीज है। आपका चीज नहीं है, तुमको लाल बेटा 3 गो है, तो आपका मुख के प्रेम बहुत अच्छा है। जैसे लगता है कि मध गिरता है, वैसे आपको मध चूता है मुंह से। जे माता जी, आपको ही हम बेटा के शादी करेंगे। तो कहलकै कि ठीक है, करा, तोरा मुझे मन है तो करा। तो बड़का बेटा के बेचारी बियाह कैलक। बड़का बेटाके बियाह केलक, बड़की पुतोह अयलक, बड़की पुतोह अयलक। आब ओ का केलक कि सुतल रहे दिन भर खा पी के पलंग पर, आ सासके कहे कि जा तू अपन अङ्गना घर बहारिया। तऽ सास कहे, बेचारी पलंग पर से वो अपन चूड़ी झनझनाबै है। तऽ बेचारी कहे कि देखा तो, पुतोह हमर जगल है आ एकरा बियाह कैली है, तऽ हम सोचली कि चला भाई, हमरा आगे पीछे तनी काम करत, तऽ ई आवा है तऽ सहिए सान खा है, सुत रहा है, ई का बात है? तऽ कल तऽ ई बेचारी कहलकै कि ए बेटा, एगो बात तोरा कहियो जे देखा, तोरा महादेव सब कुछ देथुन, महादेव की इतना पले पल में है दया कि तोरा दया जरूर बरसैथुन। जे देखा बेटा, तोरा जो भी घटतो तऽ तू हमरा से कहिया, बाकी शांति रहिया। तऽ बुढ़िया उ बेट पुतोहिया कह है, तू काय से कहे अयला है बूढ़ी? हम कहाँ बड़ा घर के बेटी ही आ तोरा ही हम अयली है झाड़ू देबे? जा जा, तू अपने झाड़ू बहारिहा जा। तऽ कहलकै कि अच्छा ठीक है बाबू, शांति, एक शब्द ना हम बोलबो। तऽ कहलक कि फिर कहे गेलक मंझला बेटवाके कि अरे बेटा, लगै कि ओकरा काम धाम करे पड़ित है ना, जे बड़ी उ गोसा रहलै बड़की पुतोहिया, जे अरे बेटा, तोहूँ शादिया कर ले। तऽ कहलकै कि गे माय, ठीके कहाँ ही, बड़की के से ना तू तरले तऽ ई मंझली से भी तू तर जेमे, तऽ देख कर गेले। तऽ मंझलो बेटाके बियाह बेचारी कयलक। तऽ मंझलोके कयलक तऽ ओकर 5 लाख 6 लाख दे के अयलै, मतलब बियाह। तऽ ओकर कहलकै कि जब तू अयला हे तऽ देखा भाई, मंझली पुतोहिया तो कुछ हमरा देता सार। तऽ बेचारी मंझली पुतोह अयलक तऽ कहलकै कि जा बहू, जे बर्तन मैस लगन। अरे जा जा बूढ़ी, अपने तू बर्तन मैसगन, हमर बाप 5 लाख 10 लाख दे के अयलक, इतना हम तू तोर कलाई हमर करिया होवेला, जा तू अपने मैसगन। ठीक है बहू, शांति। फिर दूगो पुतोह से बेचारी ले लेलक। फिर दू अथी छोटका बेटाके कहलक कि अरे बेटा, जे सब तो सब हो ही गेलो, दुनूके कर ही देलो, तऽ तोरो हम बियाह कर दे। जे देखा बेटा, अब देखा, एगो छोटकी पुतोह आवा है, बहू कैसन हमर आवा है कि देखा के। अरे बाप, हम दूसर गावे। तऽ ओ बेचारी कहलक छूट रे। तऽ छोटकी इतना ऐठला ही, इतना ऐठल के जुन्ना, ओकरा 9 लाखवा अयलै, बाप देलकै 3 लाख, 9 लाख, ओकरा 9 लखनी नाम रखैलै। तऽ ओ बेचारी अयलक तऽ ओहू अयलक तऽ कहलकै कि ए बेटा, बहू। तऽ हाँ बोला, का कहा है? तऽ जा ना, खाना बना लगन। कहलकै कि अरे जा बूढ़ी। हमर बाप देलक है 9 लाख 3 लाख, एतबा गो चरुआ हमरा माथा पर न उठावेला, जा जा तू अपने खाना बनैहा, हमरा से इसमें ना होतबा। आ ना तो एगो आओ बात कहियो कि तीनों पुतोह के बात अब धरा, अब हमरा से हमरा तू कम से कम चाय के ऑर्डर हम तोरा करबो, चाय कम से कम हमरा भोरे के भोरे 4 बजे टाइम में चाय हमरा होना चाहिए। तो कल के कि बहुत सब कुछ हम मजबूर हियो, बाकी हमरा एक हल्ला नहीं होना चाहिए, हल्ला ना करिहा। तो कल के कि चला भाई 3 काम आप करबे करही, तो चला बहू सबके चायो बना के देम। तो का कैलक कि चाय छोटकी पुतोहिया कल के कि चाय बना के जल्दी दे के बुढ़िया, तो बेचारी तीनों के बना के आ कप में देबे गेल देबे गेल। त चाय उ पी के और नीचे उतरलक, तो बेचारी काहे कि गुरु बहिन सब आ गेलन बोलावे वाली के जी चला चर्चा में, त हाँ चल ताई जी तोर पुतोहिया कमन नहीं कर हखुन जी, त हाँ कर है कि सब अखनी सुतल है, बेचारी ना कहे अपन झाँप रहले बात के। तो कहलखिन ना कि 4 बजे से हम उठा ही हो तो हम सारा काम बेचारी बुढ़िया कर ले और चर्चा में जाए लगी तैयारी कर ले, आ बड़की पुतोहिया ऊ ऑर्डर करे, ऊ छोटकी पुतोहिया ऊ करे। तो कहलखिन कि ठीक हो भाई सब कोई में। तक जब जैसी दुआरी से निकला है बुढ़िया तो कहलखिन कि माता जी कहाँ जा रहा है, तो कहल कि कहाँ जैबो, चर्चा में जैबो। तो ये माता जी देखू ना सारा देह हमरा बेचैनी नियन नोच रहा है, काहे तो से का बात है। तो कहल कि हम का कहियो जे जाई थी हम चर्चा में। तो कहल कि के माता जी जे तब अपने जा रहलथिन है, जब बड़की पुतोहिया कहे कि तू जा रहा है तो हम भी जैबै। तो मंझली कहे कि जब बड़की डेग निकाल लेलकै तो हम भी चलबै। तो ऊ कहा है जब मंझली कह दिलकी तो कहलकै छोटकी, तो छोटकी कहलकै कि हम भी जेबी माता जी। तो कहलकै कि ठीक है चला। जब घर के काम रहा है तो कहा है कि हमरा से ना होवा, तो कहा है ना कि बाहर के काम तो जो खराबो भोजन दे दे तो कहत कि बढ़िया है, बढ़िया है, ये अमृत हमरा देलक है। बाकी बेचारी तैयो कहलकै ठीक हो बहू चला तीनों मिलके। जहाँ गेलक चर्चा में बैठलक, गुरु बहिन बीजुन सामने सब गुरु बहिन चर्चा गेलक आ कहलक कि चला अंतिम अब हो गलो, ए माता जी एगो तू गाहू। तो कहलखिन ना कि हम तो ऐसा गीत गैबो ना कि एकदम तोरा कान लगा के सुने पड़तो। तो कहलकै कि ठीक है गावा ना जैसे तू गावा। तो कैसी का है, अरे पलंगा पर से बड़की पुतोहिया बजब है चोरिया रे, जान जान बजब है चोरिया रे, जान जान 4 बजे उठ के बुढ़िया बाहरैया गनवा रे, जान जान 4 बजे उठ के बुढ़िया बाहरैया गनवा रे। तो बड़की पुतोहिया का कहे कि आगे मैया ई तो हमरा पर गीतिया गा रहलखिन है, ई कौन ही गीत गा रहलन है भाई। तब फिर मंझली के कहा है कि ए मंझली तोहर अब बारी अलो। तो कहे अरे चार अरे पलंगा पर से मंझली पुतोहिया बजब है पायलवा रे, जान जान बजब है पायलवा रे, जान जान कतना बुढ़िया काम के करबैया रे। तो कहे कि आय ई तो लगा कि गीत ना गवाथिन तो भजन लगा कि बेटी पुतोह वाला गा रहलखिन है। अब चला ऐठला हो तोहर अब बारी अलो है छोटकी पुतोहिया के कहे। अरे त छोटकी पुतोहिया पर कहे थे, अरे पलंगा पर से छोटकी पुतोहिया दे है चाय के ऑर्डर रे, जान जान दे है चाय के ऑर्डर रे, ए जान जान पिलाई के दे हे बुढ़िया गरम गरम चाइया रे। जा त कहे कि आइए मैया ई का बात है, जैसन ही गीत हो भाई भजन गा रहलथिन कि तीनों पुतोहिए पर गावत हथिन जे हे बड़की हे देवरानी सब माता जी के, ई तो गंगा जी हथुन माता जी जे आज तक घर के इस समाधि कभी न कहलथुन। देखा ई चर्चा में ऐसा नहीं बात गा रहलखुन है जे कैसन हमरा लग रहा। त कहल के कि देखा ई अब इस सास के तू अपन देवता मानला गंगा, अब कोई बड़की पुतो जल लेके ठहरा रहा, मंझली पुतो भोजन लेके तैयारी रहा, छोटकी पुतो हुनकर तेल लेके ठा तीनों दरवाजा पर माता जी आ गेलथिन। हाँ आ गेलियो, लेथिन पानी। माता जी आ गेलथिन या भोग लगल है खा लेथिन। माता जी आ गेलथिन, लाबा गोर तेल लगा दे। तीनों के तीनों आ महादेव के कहलखिन कि बुढ़िया कहलखिन कि देख बेटा इतना सा महादेव तीनों पुतोह जब ओकरा हो गेलै शांति, महादेव ओकरा दम बना देलथिन महल 3-4 तल्ला 5 तल्ला आ इतना धन संपत्ति दे देलथिन कि महादेव में वो तीनों सब जुड़ल रहे। जय श्री गुरु महादेव।